स्टार हिट मशीन का भाई ट्रेंडिंग स्टार हिट मशीन गाना लेके आ रहल बड़न पियवा नचनिया लेके। हाँ भाई पियवा नचनिया लेके। अगर गाना के लिखले बा तो उहे लिखले बाने शुभदयाल सोहरा। और म्यूजिक के बात कइल जाओ तो म्यूजिक वे दिले बाने अनुराग राजा। और वीडियो में काम के कैले बा भाई वे काम कैले बाड़ी खेसारी लाल यादव के लकी हीरोइन यानी कि रानी एक्ट्रेस काम कैले बाड़ी। आ गाना गईले के बा शिल्पी राज गईले बाड़ी। ई गाना आवत कहिया बा उहो रवल के बता दे गाना कहिया आई। अगर वीडियो पूरा ना देखब तो रउआ मालूम ना चले कि गाना कहिया आई आ कब बजे आवे वाला बा। तो एक बात और बता देता नहीं, जितना भी यानी कि जितना भी फुटेज लौकल हटे ये अभी रक्षा गुप्ता जी बाड़ी और रानी एक्टर भाई अपना ब्लॉग के माध्यम से दिखावत ताड़ी ये गाना कैसे शूट होला आ कहाँ होला शूट। ये पूरा वीडियो के माध्यम से रउआ लोग के मिलत हटे। आ पूरा वीडियो शूटिंग टाइम के पारुल यादव, रक्षा गुप्ता और रानी एक्टर बाड़ी। तो भैया के 3 थान गाना के कुछ वीडियो के फोटे जा भाई। एक बात और बता देता नहीं, बहुत ही धमाका यानी बहुत ही ग्राउंड लेवल पर बाजल बा। आप भी टेंशन नहीं लेना, टेंशन नहीं के लेवे। अगर चल जी वीडियो छोड़ के तो भाई मालूम कैसे चले कि गाना कहिया रिलीज बा कहाँ से आवता। अगर ये मालूम रही अपन अपन डाटा बचा कर रखे कोई, कहिया डाटा बचा के रखे कोई, उ हम बता देम। लगले बहुत जल्दी बताइम यही वीडियो में, लगले बताइम कि कहिया ये गाना आवे वाला बा कहाँ से आवे वाला बा। तो अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब ना किलो को वजह भाई रानी एक्टर यानी पारुल यादव, रक्षा गुप्ता, खेसारी लाल यादव और शिल्पी राज के जितना भी फैन होई ये चैनल के ना सब्सक्राइब करबा लोग। तो कैसे जानबा लोग भाई कि गाना कहाँ से आई, कौन चैनल से आई, आ कहिया आई, कब बजे आई भाई। तो एक बात और बता देता, ई गाना 9 तारीख के आवे वाला बा। कैसे कि अभी कोनो डेट का पूरा फिक्स नहीं के कल गई कि 9 तारीख के ही आई, आ टाइम के भी कोनो फिक्स नहीं के भाई। तो चैनल के जल्दी सब्सक्राइब कर दे भाई। नेक्स्ट गाना